त संगवारी हो, प्रदेश में 67 नवा शराब दुकान खोले के जो है ऐलान करे गे हावे और एकर बाद भी जो है लोगन मन ला शराब दुकान के कमी होवत हावे और कमी अइसने कि अब घर घर में शराब बिकत हवे। राजधानी रायपुर के चंगोरा भाटा में घर घर म, हर गली म शराब बेचे जात हवे और ना केवल शराब बल्कि अन्य नशा, चाहे वो गोली हो, टैबलेट हो, तमाम तरीके के जो भी नशा होथे वो बेचे जात हवे और उही ला जो है लइका, सियान और बड़े मन पी पी के जो है पूरा अतलंग मचावत हवे। और यही कारण हवे कि आज चंगोरा भाटा के महिला और पुरुष मन पूरा तरीके से त्रस्त हो चुके हैं, परेशान हो गया हवे और बड़ संख्या में आज डीडी नगर थाने पहुंच के एमन हा जो है ज्ञापन सौंपत हवे। एकर मन के कहना हवे कि जौन अवैध शराब के बिक्री पूरा क्षेत्र में करे जात हवे, जल्द से जल्द जो है एक्शन लिए के बाद जो है ओला बंद करे जाए, वरना एमन हा अवैया बेरा म उग्र आंदोलन करही। और छोटे छोटे लइका मन जो है नशा में तब्दील हो चुके संगवारी हो और ओमन सुलेसन के नशा, टैबलेट के नशा में बड़े बड़े अपराध ला अंजाम देवत हवे। और पूरा चंगोरा भाटा के स्थिति ए समय बद से बदतर हो चुके हवे। महिला पुरुष मन ला जो है काम जाए ले दिक्कत होवत है। ऑटो वाले मन मोहल्ला आए से पहिली घबराथे, ओवरब्रिज के पास ही ओमन ह उतार के जो है चल देथे, काबर कि तुहर मोहल्ला के अंदर जाबो त लूटपाट होथे। अइसने एकर मन के परेशानी हावे है। और आप मन एकर मन के चेहरा ला देख के ये अंदाजा लगा सकते हो कि कतेक दुखी हावे ए मन ह। लगातार ये शराब के जोन बिक्री होवत हवे और नशे के कारोबार जोन फलत फूलत हवे, तेखर ले मन ह काफी ज्यादा परेशान है। आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो, आप मन कौन क्षेत्र से हावो, आपके क्षेत्र में भी का ऐसे अवैध शराब बिक्री ला लेके आप मन परेशान हावो का?